जोहार सभी मन के। आज हमिन जे नागपुरी कहानी कर बारे में बात करब उ है सुगी। जाड़ कर दिन सांझ कर बेरा सुगी 3 रुपया के अचरा में बांधते घर बट सोझालक। ओके आपन एक एक गो गोड़ एक एक मन कर बुझाएक लागलक। भिनसार कर बेरा भिंजाल बूट के फाँकलक और एक गिलास पानी पियल कतना जीव करी और खाबो करी तो का के घरे ना एको मुठा चाउर ना दाईल और खवैया 4-5 झन। गोमेक कर रहले तो कोनो बात नी रहे। सुगी कर आँइख डबडबाए गेलक, ओहरे मोर भाइग! ना रहतो मोय, ना पातो इसन बिपैत। मुदा जे होएक आहे से तो होबे घरी। ना उ छउआ मन के छोड़ेक पारी अउर ना उ कहों जाएक पारी। आएज बिहाने से ओकर मन भारी रहे। बिसराल बात रहि-रहि के इयाइद आत रहे। नीम बुदा तरे बइठ के सुस्ताएक लागलक और बीतल बात के सोइच के ओकर मन कुहइक उठलक। सुगी कर मन 12 बरिस पाछे घुइर गेलक जेखन उ आपन आयो-आबा कर घरे रहे। का चीज कर कमी रहे? कोनो नीही। दुई बड़ बेटा कर पाछे एक छोट बेटी, सउब कर दुलारी। रूप रंग में हो सउब से सुग्घड़। जंगल कर कोटरा रंग हिने-हुने कोइत बुलत रहे। केऊ मना नी करत रहें। गाँव कर कोनो आम्बा अउर टमरस गछ नी बाइच होई जेकर में उ नी चइघ होई। जेठ कर दुपहरिया में जेखन सउब केऊ घर में रहत रहें तखन उ ई कुसुम फेंड़ से उ कुसुम फेंड़ लाह के ठुराएक बुइल चलत रहे। जे में कि बुध बजार में मुरही चिउरा बदइल खातक। घरे तो खाएक कर कोनो कमी नी रहे मुदा इके के टोकी? बरिस भइर में कोना कर छटका भरल रहि जात रहे। धांगर गोती से भरल पुरल घर। सुगी के ठीके इयाइद आहे। एक दिन ओकर आयो मुरगा बोला बेरा ढेंकी कूटत रहे तो आबा हर कहलक रहेक दे छउआ हेके। आइज एहे बात के इयाइद कइर के ओकर आँइख से लोर झरझराएक लागलक। आइज उ सहारा ले हाथ पसराएल मुदा केऊ सहारा नी देवैना अउर सुन में पसरल हाथ असे-अस गिर जाएल। का ले सुगी के ठीक से इयाइद आहे कि एगो भूल कर चलते जनम भइर कर हाय लइग गेलक। कहलो जा हे जोर कर आँधी डहर के बेड़ुआए देल। ओकर दसा ओहे भेलक का जानी कखन उ छूटा हरिनी कर आँइख अनजाइत कर छोंड़ा से चाइर भेलक उके पताओ नी चललक। माय-बाप, भाई-बहिन, जाइत-गोतिया के सउब अनसुनी कइर के उमन नावा घर बसाएक ले गाँव छोंएड़ के सहर चइल गेलें। सोंचलें कि सहर में काम मिलबे घरी, दुई जीव चलबे घरी। मुदा सोना कर पिंजरा में पोसल मैना बिपइत कइसन होए ला का जानी। बिआह कर थोड़े दिन तो चाँदिये रहे, पइसाओ आलक अउर गेलक। मुदा थोरे दिन पाछे सहर कर चाइल में बाबू तो रइंग गेलें। निसा पानी कर लइत लागलक, साथियो मन जुटलें, सुगी मना कइर ताखलक मुदा नी पारलक। आब जिनगी कर असलियत खुइल गेलक। अब आपन काम ले ओके दुख तो होत रहे। मुदा अब पछताले होतक का जखन चरई खेत के चइर जाए रहे। घरे छउआ मनक गिनती बढ़ते जात रहे अउर कमई-धमई कर नांव नीही। माय-बाप से मांगतक तो का लखे, घर से नाता टुइट जाए रहे। सुगी घर नी घुरलक अउर एक दिन कइसनोहो आलक जेखन उकर आदमी के निसा पानी लइ डुबलक। अइज उ सुगी अउर छउआ मन के छोंएड़ के ई दुनिया से जाए चुइक हे। मुदा वाह रे डीढ़गर सुगी! ओके रेजा कमाएक मंजूर आहे मुदा माय-बाप घरे घुरेक नीही। दिन राइत खइट के। छउआ मन के पोइसे कोनो-कोनो खन इंकर मन घबराये जाएल। उके लागेल कि मोए गलती काम करलो जेकर दन्ड मिलत हे। मोर जिनगी में माए-बाप कर सराप पइड़ हे। मुदा का करमू उके कोनो बुझात नी रहे। कखनों अकास में सेमइर केर रूआ के उड़ेक देइख के उके लागेल कि मोर जिनगिओ एहे तइर उड़ियाए गेलक आउर दुई ठोप लोर ढरइक जाएल। उके लागेल कि ई दुनिया में आब उकर केहू नखैं। जे भार उके मिल हे उके ओहे लखे बोहेक आहे जइसन उ रोज सीमेंट गारा से भरल कढ़ाई के बोहि के एकेक ठो सिरही ऊपरे चढ़ेल आउर जेकर से घर बनेल। साँइत कोनो दिना उकरोहो घर बनी आउर उ सथाएक पारी, मुदा कोन दिन? हवा में पसरल हाथ मदइद खोजत हे, मुदा के सहारा देई? केहू निहीं, साँइत भगवान।